ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के। अउ अभी एक खबर आवत हे मस्तूरी ले, जिहां उहां के धान उपार्जन केंद्र ले धान चोरी होए के मामला सामने आए हे। अउ उहें चोरी होए के बाद एखर ऊपर कोनो कार्रवाई नइ करे जात हे शाखा प्रबंधक के द्वारा। आप मन ला खबर बताथन बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र के, जिहां धुरवाकारी उपार्जन केंद्र ले धान चोरी होए के मामला आघू आए हे। केंद्र ले लगभग 12 बोरी धान चोरी होए के सामने आत हे बात। अउ ये जानकारी के बाद भी कोनो तरह के रिपोर्ट या एफआईआर दर्ज नइ करवाए जात हे शाखा प्रबंधन के द्वारा। अउ ये भी बात सामने आत हे कि जो शाखा प्रबंधक हे, ओखर पत्नी ह चुनाव म खड़े हे, तेखर नाम से कोनो कार्रवाई नइ करे जात हे, कहीं वो चुनाव म हार न जाए, जेखर नाम लेके ओह कोनो प्रकार के रिपोर्ट दर्ज नइ कराए हे। वही खबर म जो ऑडियो वायरल हो हे, हमर रिपोर्टर ह ओकर से बात कर रहिस हे, तो का कुछ कहना हे, आवा सुनथन उखर ऑडियो ला। कैसे बोले उन लोग। ठीक है ना। है ना, तो मैं बोला भी चलो भाई गाँव को हो, अब यही तो स्थिति है, मैं अभी आप ही लोग निर्णय दो, ऐसे बोला हूँ मैं। एफआईआर करने का नहीं विचार किया है? अब वही उमा शंकर भैया मैं आ रहा हूँ, उससे बात करने ऐसे बोला है। अच्छा, हाँ। है ना? ठीक है। और, है ना? और उन्हीं का आदमी है, तो मेरे को आने दो, ऐसे बोल रहे हैं। अच्छा, ठीक है। तो भाई अब थोड़ा अब उसमें अब इंटरफेयर करना भी बेकार है, अभी चुनावी माहौल में, है ना? हाँ। चलो, ठीक है। हाँ। अउ वही खबर म जो शाखा प्रबंधक हे, ओकर अउ का कुछ कहना हे, आवा ओहू सुन लेथन। क्या है, रात में अभी चुनाव का समय है, सब पीने खाने वाले आदमी हैं, तो रात में इधर उधर घूम रहे हैं, तो रोड के किनारे तो मंडी लगा हुआ है हमारा, तो किनारे में लोग बाग चल रहे हैं, तो कई आदमी, "अरे, रात में इतना रात के कैसे आया, क्या आया, यदि धान चोरी करने आया क्या?" ऐसे कोई बोल दिया है, तो वैसी अफवाह सब पर हुआ है। और ऐसे चोरी का मामला होता तो मैं तो तुरंत एफआईआर दर्ज कराता उसको। जी, आपके यहाँ आपकी पत्नी जिला के लिए खड़ी है, जी। प्रत्याशी है। जी। लोगों का कहना है आप पूरा समय आप चुनाव प्रचार के लिए देते हैं। नहीं, नहीं, मैं तो भाई ये ऑफिस में बैठा हूँ सुबह 10:30 बजे से पूरा जितना खरीदी होता है उतना टाइम तक तो मैं यहीं सोसाइटी में हूँ, मैं बैठा हूँ सोसाइटी में हूँ, मैं अभी भी आप ही देख रहे हो सोसाइटी में हूँ, मेरे को कोई बाहर जाकर भी तो नहीं पाया, अभी देखो ना, है ना। अउ वही खबर म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर सूर्य प्रकाश हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। जी। सूर्य प्रकाश, ए धान चोरी होए के घटना आघू आए हे, कहाँ के मामला हे, कौन सा शाखा प्रबंधक, का कहना हे मामला म पूरा? जी नीरज, जोन धुरवाकारी उपार्जन केंद्र हवय, जी हाँ, 19 जनवरी के रात के चोर मन आए रहिस, करे रहिस हे। और जब हमन फोन म बात करेन शाखा प्रबंधक ले, तो साफ तौर पर ओमन कबूले रहिस हमन ला कि 12 कट्टी चोरी होए हे, लेकिन एफआईआर नहीं करे के बात कहे रहिस हे। लेकिन हमन जब ओमन ले और बात करेन, तब ओमन बोलिस कि कोनो पर चोरी कि जोन उधर चुनाव लड़त हे, ओकर वजह से अपराधी मन ला संरक्षण देहे के कार्य करत हवय। सूर्य प्रकाश, कतेकन धान चोरी होए के बात आघू आत हे, अउ ग्रामीण मन के ए मामला म का कुछ कहना हे? अभी तो 12 बोरी धान के आघू आ हवय, 12 बोरी धान चोरी होए हे ऐसा करके। और गांव वाला मन के साफ तौर पर बोलना हवय कि जोन शाखा प्रबंधक हवय, ओ हर कहीं ना कहीं अपन चुनावी प्रचार में लगे हुए हवय और जेकर ले गोदाम घलोक ला टाइम में खोलथे ओमन। और पाछू दिन घलोक हमन एक खबर लगाए रहेन, जेमा ग्रामीण मन साफ आरोप भी लगाए रहिस हे कि शाखा प्रबंधक द्वारा मनमानी तरीका लाए जावत हवय गोदाम ला। और यही वजह से, चुनावी माहौल के वजह से ओमन दुकान अपन जो गोदाम हे ओला भी नहीं खोलत हे, जेकर ले लोगन काफी परेशान हवय। और चोरी जोन होए हे वो भी कहीं ना कहीं यही वजह हो सकत हे जेकर ले चोरी होए हे। चुनावी माहौल में ओमन गोदाम में जब उपस्थित नहीं रहे ज्यादा टाइम, जेकर वजह से ये चोरी होए हे। जी सूर्य प्रकाश, हमन देखथन के छत्तीसगढ़ में जब ले धान खरीदी चालू होए हे, तब ले जो शाखा प्रबंधक हे, उनकर द्वारा कुछ न कुछ गड़बड़ी के बात सामने आथे। का ए मामला के पहली अउ कुछ अइसनहा बात सामने आए हे का? नहीं, ऐसा बात तो सामने नहीं आए हे। फिर ए बार ऐसना बात सामने आए हे, लेकिन कहीं ना कहीं ओमन के मनमानी आए दिन देखे बर मिलथे। लोगन मन के सीधा आरोप भी हवय, कई बार हमन जाके वहाँ लोगन मन ले बात करे हन और ए बारे में हमन अच्छा, सूर्य प्रकाश जी, हमन एक बात अउ जानबो कि का होना चाहिए, का लगत हे कि जो धान चोरी करे हे उमन कहाँ के लोगन हे, कहाँ के रहवइया हे उमन, अउ उनकर ऊपर का कार्रवाई होना चाहिए? देखो, धान चोरी करे हे, मोर तो साफ कहना हे कि चोरी करे हे, ओमन चोर होथे, वो ओखर नहीं होय न मोर होय, वो सीधा चोर जोन रही वो चोर होथे, ओमन के ऊपर सख्त कार्रवाई होना चाहिए। और कहीं ना कहीं वो हर गांवे के लोगन हे करके शासक द्वारा दबाए के कोशिश करे जात हे, काबर कि ओमन के पत्नी चुनाव मत हार जाए, ये ओकर मन में डर बसे हुए हवय। और ए बारे में नोडल अधिकारी ले घलोक बात करे हन और ओमन कति ले कोनो भी प्रकार के कार्रवाई नहीं कहे गए हे अभी तक। ठीक है सूर्यकांत जी, ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। फिर कुछ खबर में जुड़बो आप मन से। ए रिहिसे बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र के खबर, जिहां धान उपार्जन केंद्र ले 12 कट्टी धान चोरी होए के मामला आघू आए हे। अउ उहें जो शाखा प्रबंधक हे, उनकर द्वारा कोनो प्रकार के कार्रवाई नहीं करे जात हे। हमन देखत हन कि छत्तीसगढ़ म लगातार जब ले धान खरीदी केंद्र चालू होए हे, धान खरीदी चालू होए हे, त लगातार कुछ न कुछ गड़बड़ी जरूर देखे ला मिलत हे। अउ अभी बेरा छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।